भारत सां चेक ट्रांसफर के वॾे माली असर जो इम्कान नाहे। चेक ट्रांसफर के नए मुआशी जाइज़े की रिपोर्ट की ज़रूरत नाहे। IMF सां बजट बाबत ॻाल्हि ॿोल 14 खां 23 मई ताईं जारी रहंदी। नाड़ेपारी वज़ीर मोहम्मद रखसेब जूं बरतानवी ख़ाबरी इदारे सां ॻाल्हियूं। चयाईं IMF खां बेल आउट फंड की अदायगी जो सुभाणे इम्कान आहे। अमरीका सां वापार बाबत मसला जल्द हल थियण जी उम्मीद आहे। असांजो हदफ़ अमरीका खां कपह, सोयाबीन ऐं हाइड्रोकार्बन दरामद में इज़ाफ़ो करणु आहे। भारत के हिक तरफ़ो मुअतल कयल सिंध तास मुआहिदो बहाल करणो पवंदो। पाकिस्तान भारत के DGMOs जो हॉटलाइन ते राब्तो जगबंदी जारी रखण ते इतफ़ाक़। सिक्योरिटी सिरियन मौसू पाकिस्तानी भारत के DGMOs विच में जगबंदी की ईंदड़ हिकमत अमली तय करण लाइ राब्तो थियो। ॿिन्ही मुल्कनि जे DGMOs विच में हॉटलाइन ते ॻाल्हि ॿोल जो पहिरियों राउंड मुकमल थी वियो। भारतीय मीडिया वॉच पाकिस्तान जो DGMOs मेजर जनरल काशिफ अब्दुल्ला ऐं भारतीय हमनसब लेफ्टिनेंट जनरल राजिब घाई विच में ॻाल्हियूं थियूं। राब्ते दौरान जगबंदी सरहदी सूरतहाल मामूल ते आणण ते ॻाल्हि ॿोल थी। पाकिस्तान पारां ऑपरेशन बुनियाद मरसूस ख़त्म करण जो ऐलान। ऑपरेशन बुनियाद मरसूस कामयाबी सां मुकमल थी पियो। ऑपरेशन बुनियाद मरसूस हक़ जे मास जो हिस्सो हो। भारतीय अगराई ख़िलाफ़ ऑपरेशन शुरू कयो वियो हो। पाक फौज क़ौम सां कयल फ़ाइदो पूरो कयो। 6 ऐं 10 मई जूं कारवायूं ऑपरेशन बुनियाद मरसूस जो हिस्सो हुयूं। ISPR मौसू पाक फौज मासूम शहरियुनि जी शहादत ते मुंहुं तोड़ जवाब ॾिनो। डिघे फ़ासिले ताईं मार कंदड़ फतह 1 ऐं फतह 2 मिसाइल इस्तेमाल कया पिया। हवाई फौज सही निशानो लगाइण वारा हथियार इस्तेमाल कया। ब्यास ऐं निगरोटा ब्रह्मोस मिसाइल जे ज़ख़ीरे खे निशानो ॿुधायो। ऑपरेशन बुनियाद मरसूस से कामयाबी की खुशी में वज़ीर आज़म पारां हर साल 9 मई ते योमे मारका हक़ मल्हाइण जो ऐलान। शहीदनि लाइ शहीद पैकेज जो ऐलान। शहीदनि जे वारसनि खे 1 करोड़, ज़ख़्मी जे वारसनि खे 10 खां 20 लख रुपया ॾिना वेंदा। वज़ीर आज़म चवे थो हथियारबंद फ़ौजी शहीदनि जे वारसनि खे रैंक जे हिसाब सां 1 करोड़ रुपयनि खां वधीक रक़म ॾिनी वेंदी। चीफ ऑफ आर्मी स्टाफ जनरल सैयद आसिम मुनीर जो CMH रावलपिंडी जो दौरो। ISPR मौसू आर्मी चीफ ऑपरेशन बुनियाद मरसूस दौरान ज़ख़्मी थियल सिपाहियुनि ऐं शहरियुनि जी इयादत कई। आर्मी चीफ पारां पाक फौज जे जवाननि जी बेमिसाल बहादुरी जी साराह। आर्मी चीफ चयो क़ौम पाक फौज सां कुल्हो कुल्हे सां मिलाई बीठल आहे। दुश्मन ऐं गैर सां सुलह थी सघे थी, पंहिंजे सां बि थियणु घुरिजे। PTI चेयरमैन बैरिस्टर गौर जो जुमिलो आहे त जेकॾहिं वालिदेन खे अवां जेल में रखो त ॿार केसीं ताईं अवां जो साथ ॾींदा, केसीं ताईं अवां सां फंक्शन मल्हाईंदा ऐं छो मल्हाइनि। हाणे सियासी माहौल में छिकताण में घटिताई अचणु घुरिजे। सादिकाबाद जे इलाइक़े में मुबैना पुलिस मुक़ाबले में हिकु ॾोहारी मारिजी वियो। हथियार हथ पुलिस पहुच फायरिंग जी ॾेवट में पंहिंजे साथी जी फायरिंग में ॾोहारी क़दीर मारिजी वियो। 2 जवाबदार फरार थी विया। मारिजी वियल ॾोहारी ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ थाणनि ते केतिरा ई संगीन केस दाख़िल आहिनि। कंदकोट के इलाइक़े सुफेल मकबरा ते नौजवान बासियाब इलाइक़े में मोहम्मद कासिम बुगटी के राजूनी कोशिशुनि ज़रिए डील तहत बासियाब कराइण जा जो बोल। जमालपुर इलाइक़े में ॾोहारियुनि ख़िलाफ़ ऑपरेशन दौरान मुखबी कादिर बख्श बिरोही के बासियाब कराइण जी दावा।
लाड़काणे जी शेख ज़ैद कॉलोनी में हथियारबंदनि जे धरती टीवी जे ब्यूरोशे मुनव्वरिन जे घर ते फायरिंग अणॼातल हथियारबंदनि मुनव्वरिन जे घर ते फायरिंग कंदे फरार थी विया। सहाफ़ी मुनव्वरिन जो चमड़ाहत कुछ ॾींहनि खां धमकियूं मिली रही हुयूं। अणॼातल जवाबदारनि ख़िलाफ़ पुलिस खे बि दरख़्वास्त ॾिनी हुई, को बि क़दम न खंयो पियो। IG सिंध खां जवाबदार गिरफ़्तार करण जो मुतालबो। जामशोरो बेजू इंडस हाईवे ते कार जो मोटरसाइकिल के टक्कर, औरत ही बारड़ो फोत। पावर हाउस लगे इंडस हाईवे पर मोटरसाइकिल सवार औरत ही बारड़ो फोत। कार सवार 4 ॼणा ज़ख़्मी थिया। पुलिस जो चमड़ा हेत फौतिन में औरत सीना गंजबरीअ जो अरशद चांडियो शामिल आहिनि। मर्द अस्पताल मुंतकिल। I7 बाईपास ते तेज़ रफ्तार ट्रक धड़ मथां चढ़ी पई। 35 खां वधीक रिढूं चिबाड़जी मरी पयूं। 10 खां वधीक ज़ख़्मी। धराड़ मोहम्मद गांइजो जो चमड़ा हेत 20 लख रुपयनि जो नुक़सान थियो आहे। इतला ॾियण बावजूदि पुलिस वाक़े वारे हंधि न पहुती नुक़सान जो असालो कयो वञे।